अस्सलामुअलैकुम मोहतरम नाजरीन, शाह एग्रो सेंटर नजदीकी मस्जिद इब्राहिम न्यू कॉलोनी सोपोर युस जन सिर्फ क्वालिटी प्रोडक्ट तुह प्रोवाइड करान। यह लान मोवर पन्निस दुकानस पे, मगर यह हावन खतर आय पार्क मज तुह यह हावन जि तुह वुचो अमिच कारकर्दगी किस यमिच कटिंग कित पट क्या गसान, यह किस कटिंग कर पार्क आज। बिस्मिल्लाह। यत मे वन मतलब यह कटाई यह गि फी 10 दुह बाद कर पे पार्क और बेहतरीन रिजल्ट नीरान। यह वुचो तुम अस कोर ये पोर्शनस, यह वुचो जन मखमल बासान बिछाइत जबरदस्त पे, मगर यम खतर दवा उस जन पार्क सब्जार दिवान बे अत फिनिशिंग दिवान यानी कि चमक दिवान। सह दवुक बना बह इंशाल्लाह ताला वीडियो सह कर तुह सत शेयर। और यमन यह मशीन जरूरत तम हेकन सनिस दुकानस यानी कि शाह एग्रो सेंटर नजदीकी मस्जिद इब्राहिम न्यू कॉलोनी सोपोर तशरीफ अनित, तिकाज यह सो बाजरस मज सह लेदर जन आम तौर आज ाना सह हल्क प्लास्टिको सह लेदर तथ प्रॉब्लम। यह तमन पता यमो हेजम मार्केटस मज तमो किन तम कवाड़स ये तुम कहें 10-15 वरियन परेशानी ज्यादा से ज्यादा ब्लेडस फश दिन सह हेकु तुम खराद वलिस नश दिन और रपस 200 पे गि ताज़ा तरीन मशीन और बेहतरीन इत तुम नव आो तिथे पे कर कटिंग। यह अजुक वीडियो, उम्मीद वीडियो पसंद, वीडियो कर शेयर, बाकी वसलम।